औरतों को भी इतनी अवेयरनेस नहीं है। मुझे लगता है कि उन्हें भी इतना अवेयर करना चाहिए कि हम लोगों ने इन फ्यूचर क्या करना है। हमारे जो सियासतदान कुर्सी हासिल करने का ज़्यादा जुनून है, उन्हें सिर्फ अपने घर की औरतों के हकूक़ का पता है। इस्लाम वो वाहिद दीन है जिसने आते ही औरतों को इतने ज़्यादा हकूक़ दिए। हर बंदे को अपने हुकूक के लिए खुद खड़ा होना पड़ेगा, कोई किसी की मदद नहीं कर रहा है इस वक्त। अस्सलाम वालेकुम जी, मैं हूं मीर हमजा अब्बास और आप देख रहे हैं मेरा और आपका अपना यूट्यूब चैनल लाइव टॉक्स। नाज़रीन, हमारे हमसाया मुल्क के अंदर जो उनके प्राइम मिनिस्टर हैं नरेंद्र मोदी, वो वुमेन एम्पावरमेंट के लिए एक कैंपेन चला रहे हैं लाखपति दीदी के नाम से। और दूसरी तरफ उनके जो सीएम हैं उन्होंने भी ऐलान कर दिया कि अगर कोई पकड़ा गया औरतों के खिलाफ बात करता हुआ या उनके खिलाफ कुछ साजिश करता हुआ तो उसका सीधा सीधा राम राम सत्य है। तो दूसरी तरफ पाकिस्तान के अंदर भी इलेक्शन के दिन है, इलेक्शन चल रहे हैं, और आइए वहाँ से बात करते हैं और उनसे पूछते हैं कि उनके क्या एक्सपेक्टेशन है, उनको क्या लगता है कि कौन पाकिस्तान में ऐसा आएगा जो वुमेन एम्पावरमेंट के ऊपर बात करेगा, औरतों के हकूक़ के बारे में बात करेगा, औरतों को उनके हकूक़ दिलवाएगा। बहुत आए बहुत गए, लेकिन अवाम की अभी भी उम्मीदें हैं कि कोई ऐसा आएगा जो पाकिस्तान की मईशत के लिए, पाकिस्तान की वुमेन के लिए काम करेगा। अवाम से बात करते हैं, अवाम से पूछते हैं कि वो उनकी जो उम्मीदें हैं वो किसके साथ वाबस्ता हैं। आइए बात करते हैं। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, क्या नाम है आपका? सबा था। सबा, क्या करती हैं आप? मैं यूएमटी में स्टूडेंट हूँ, जर्नलिज्म की। अच्छा, जर्नलिज्म की स्टूडेंट हैं। अच्छा, आपको पता होगा कि इंडिया के अंदर जो मोदी सरकार है वो औरतों के हकूक़ के बारे में कैंपेन चला रही है, फंडिंग इकट्ठी कर रही है, लेकिन हमारी हुकूमत में ऐसा कुछ भी नहीं होता। तो क्या लगता है कि कोई आएगा ऐसा कि जो हमारे मुल्क में आके ऐसी जो तंजीम है वो चलाए? तो मुझे लगता है कि पाकिस्तान में भी इस तरीके की फंड रेजिंग और इस तरह के इकदाम करने की ज़रूरत है जिसमें औरतों के हकूक़ को उजागर किया जाए। और मेरे ख़्याल से औरतों को भी इतनी अवेयरनेस नहीं है। मुझे लगता है कि उन्हें भी इतना अवेयर करना चाहिए कि उन्हें पता चले कि हम लोगों ने इन फ्यूचर क्या करना है, और हम लोग मतलब उन्हें अपनी पावर का पता चले। पाकिस्तान को देखा जाए तो पाकिस्तान की हिस्ट्री निकाली जाए तो पाकिस्तान बना था, पाकिस्तान का मतलब क्या, ला इलाहा इल्लल्लाह, और इस्लाम के अंदर तो औरतों के ज़्यादा हकूक़ है। फिर भी पाकिस्तान में ऐसी कैंपेन क्यों नहीं चलाई जाती, हालांकि इंडिया हमारा हमसाया मुल्क है और हमसे ज़्यादा तरक्की कर रहा है? आई थिंक इसकी बड़ी वजह है कि हमारे जो सियासतदान हैं, हमारे जो वज़ीर आज़म साहब थे या जो हैं, उनको आई थिंक अवाम के मसाइल से ज़्यादा कुर्सी हासिल करने का ज़्यादा जुनून है। तो मुझे लगता है कि हमारे जब तक सियासतदानों को नहीं लगता, उन्हें लगता है कि हमें अपनी जेबें जो है इस टाइम भरनी है, उन्हें सिर्फ अपने घर की औरतों के हकूक़ का पता है, तो जब तक आई थिंक उनको ही अवेयरनेस नहीं मिलेगी तब तक पाकिस्तान में इस तरह का कोई कदम नहीं उठाया जाए। गवर्नमेंट लेवल पे इक़दाम करने की ज़रूरत है, ना सिर्फ गवर्नमेंट लेवल पे बल्कि घरों घरों में जाके भी आई थिंक तालीम को इतना ज़्यादा लोगों में उसकी अवेयरनेस देनी चाहिए कि उन्हें पता चले कि हमने इन फ्यूचर क्या करना है। तो आपको लगता है बीइंग अ जर्नलिज्म स्टूडेंट, तो हम स्टूडेंट्स को भी ऐसी कैंपेन चलानी चाहिए कि औरतों को बताएं, औरतों को जाके बताएं कि उनके हकूक़ क्या हैं और वो अपने हकूक़ कैसे हासिल कर सकती हैं? मुझे लगता है कि मुसलमान ख़वातीन को अपने हकूक़ का पता होता है, क्योंकि इस्लाम वो वाहिद दीन है जिसने आते ही औरतों को इतने ज़्यादा हकूक़ दिए, तो उससे पहले की तारीख़ हम सबको पता है। और बीइंग अ जर्नलिज्म स्टूडेंट, मुझे आपका ये कदम बहुत अच्छा लगा, और मुझे लगता है कि हम लोग को एज़ अ जर्नलिस्ट अपनी जो जॉब है वो फेयर करनी चाहिए और लोगों को इसके बारे में बताना चाहिए, ताकि और कोई नहीं अगर अपना रोल अदा कर रहा है इस मुल्क की तरक्की में, तो एज़ अ स्टूडेंट, एज़ अ जर्नलिज्म के स्टूडेंट और एज़ अ फ्यूचर जर्नलिस्ट हमें अपना कदम अदा करना चाहिए। अस्सलाम वालेकुम, जी वालेकुम सलाम। क्या नाम है आप? बिलाल। बिलाल भाई, इंडिया के अंदर जो उनकी मोदी सरकार है वो काफ़ी कैंपेन चला रही है औरतों के हकूक़ के बारे में। तो पाकिस्तान में कोई ऐसा लीडर आपको लगता हो कि जो आएगा और इस तरह की तहरीक है वो चलाएगा? नहीं, अभी तक तो पाकिस्तान में ऐसा कुछ नज़र नहीं आया, क्योंकि पीटीआई वाले आए, उनके पास ख़वातीन की एक बहुत बड़ी तादाद मौजूद थी, लेकिन उसके बावजूद उन्होंने औरत मार्च के ऊपर गलीज़ किस्म की बातें की हैं, उनको टारगेट किया है। हालांकि उनकी अपनी पार्टी में इतनी ख़वातीन थी, उसके बावजूद उन्होंने जो है ना उसके बारे में जो है ना ख़वातीन के बारे में बातें की हैं। तो ये कि पाकिस्तान में ख़वातीन के नाम पे तो आ जाते हैं, लेकिन आगे उनका कोई ख़वातीन के हक़ में कोई नज़रिया नहीं होता कि उन ख़वातीन को सपोर्ट। लेकिन ये है कि अभी पीपल्स पार्टी ने डॉक्टर सवेरा प्रकाश को जो है ना टिकट दिया, ये अच्छी बात है। तो हम चाहते हैं कि वो जीत जाएँ तक, लेकिन ये ख़वातीन की ज़िम्मेदारी है ना कि वो उनको वोट दें। अब मर्द जो है ना, मर्दों से वैसे उनके गिले हैं कि भाई मर्द जो है ना ख़वातीन को नहीं सपोर्ट करती, ये ख़वातीन ख़ुद अपने आप को सपोर्ट करें। औरतें तो अपना हकूक़ मांगती हैं, औरत मार्च भी होता है, आने वाला भी है औरत मार्च, वो तो अपने हकूक़ मांगती है कि हमें हकूक़ नहीं मिलते, हमें प्रॉपर हकूक़ दिए जाएँ। जी बिल्कुल, उनका जो औरत मार्च करें अच्छी बात है, लेकिन वो एक एजेंडे तक महदूद है। उनको चाहिए कि जो ख़वातीन हैं उनको
اجاگر کرے, ان کو شعور دے کہ بھائی وہ عورت کو ووٹ دے. لیکن ہماری حکومت کو بھی تو چاہیے نا کہ جس طرح ہمارا انڈیا ہمارا ہمسایہ ملک ہے وہ اتنی ترقی کر گیا لیکن ہم پھر بھی اس حساب سے پیچھے, حالانکہ جو ہمارا ملک ہے اس کا مطلب پاکستان کا مطلب کیا, لا الہ الا اللہ, اسی بیس پہ ہمارا ملک بنا ہے, تو ہم کیوں, حالانکہ اسلام کے اندر تو زیادہ حقوق ہیں تو وہ ہم سے زیادہ کو آگے ہیں. جی بالکل, یہ تو 75 سالوں سے جب سے ملک بنا ہے ہم یہی سوال اٹھاتے ہیں کہ بھائی ان کو کیوں حقوق نہ ملے, پلانے کو کیوں حقوق نہیں ملے. تو میں کہتا ہوں کہ اب اس سے نکلنا چاہیے. اب ہر بندے کو اپنے حقوق کے لیے خود کھڑا ہونا پڑے گا, کیونکہ کوئی کسی کی مدد نہیں کر رہے اس وقت, کوئی کسی کے لیے حقوق کے لیے بات نہیں کر رہے. تو یہ کہ ٹھیک ہے, حکومتوں کو چاہیے اس کے لیے قوانین بنائیں, خواتین کو حقوق دے, لیکن اس کے لیے خواتین خود بھی تھوڑی اسٹرگل کر لے تاکہ سب ایک آواز بن جائیں. کیا لگتا ہے کہ ایسا کوئی حکمران آئے گا جو جس طرح مودی کام کر رہا ہے اپنے ملک کے اندر, اپنے ملک کو ترقی کی طرف لے کر جا رہا ہے, ہمارے ملک میں بھی کوئی ایسا حکمران آئے گا؟ انشاءاللہ خواتین خود اوپر آئے گی, خواتین خود اپنے لیے حقوق کی بات کرے گی, تو خواتین خود کر سکتی ہے, حکمران نہیں کر سکتی. جیسے مودی جو ہے وہ فنڈنگ اکٹھی کر رہا ہے اپنی قوم سے, وہ کہتا ہے کہ فنڈنگ دو مجھے اور پھر میں جو بیوہ عورتیں ہیں ان کے اوپر لگاؤں گا. جی بالکل, لیکن ہمارے جو لیڈران ہیں ان کی پرائرٹیز ہی مختلف ہیں. جس طرح نون لیگ پی ٹی آئی نون لیگ کے خلاف تحریک کیمپین چلا رہی ہے, تو ان کا جو ہے نا اس طرح کوئی یہ وہ نہیں ہے کہ وہ کوئی عوام کے حق میں یا خواتین کے حق میں کوئی اس طرح جو ہے نا لا پاس کرے. مجھے نہیں لگتا کہ کوئی اس طرح حکمران آئے گا اور خواتین کے لیے وہ حقوق بنائے گا. ایسا کچھ بھی نہیں ہونے والا پاکستان میں, کیونکہ ادھر مذہبی پارٹیاں بہت مضبوط ہے, اور وہ انہوں نے ملک کے عوام کو اتنا شدت پسند بنایا ہے نا کہ جو بھی لیڈر آتا ہے وہ عوام کو دے کے کہ بھئی اتنی شدت پسند عوام ہے, تو ان کو دے کے وہ قانون پاس کرتے ہیں. السلام علیکم. وعلیکم السلام. سر آپ کا گڈ نیم؟ غلام محی الدین. سر کیا کرتے ہیں آپ؟ میں سینئر گزٹڈ آفیسر ہوں گورنمنٹ ڈپارٹمنٹ میں. ماشاءاللہ. سر تو یہ بتائیے گا کہ انڈیا کے اندر جو مودی سرکار ہے وہ عورتوں کے حقوق کے بارے میں کمپین چلا رہی ہے, لیکن پاکستان میں ایسا کوئی کام نہیں ہو رہا, تو اس کی کیا وجوہات ہیں؟ پاکستان میں گورنمنٹ لیول پہ تو خواتین کو بہت امپاور کیا جا چکا ہے, اور باقی میڈیا کیمپین یا اس طرح سے پبلک کیمپین کے حوالے سے نئی گورنمنٹ آئے گی تو انشاءاللہ ضرور کچھ نہ کچھ کرے گی. پاکستان چونکہ دیکھا جائے تو بنایا گیا ہے, پاکستان کا مطلب کیا, لا الہ الا اللہ, اسلام کے اوپر بنایا گیا پاکستان کے, اس میں اسلام کا قانون نافذ ہوگا, اسلام کے اندر بہت زیادہ عورتوں کے حقوق ہیں, لیکن ہم دیکھا جاتا ہے کہ جیسے یہاں پہ عورت مارچ چلایا جاتا ہے, تو اس طرح کی جو چیزیں ہیں کیوں ہوتی ہیں پاکستان میں, اس کا کیا خمیازہ ہے, اس کو کیسے ٹھیک کیا جا سکتا ہے؟ اچھا, عورت مارچ تبھی ہوتا نا جب عورتوں کو مساوی حقوق نہیں ملتے تو وہ باہر آتی ہیں, لیکن کچھ تنظیمیں اس کا ناجائز فائدہ بھی اٹھاتی ہیں میرے خیال سے. باقی یہ ہے کہ جتنا پاکستان میں عورتوں کو تحفظ حاصل ہے, ہراسمنٹ کا قانون بن چکا ہے, 2010 میں لیجسلیشن ہو چکی ہے, بہت سارے قوانین بن چکے ہیں, ورک پلیس پہ بھی ہراسمنٹ کی جو امپلیمنٹیشن ہو چکی ہے, تو آج کی خاتون میرا خیال ہے کہ بہت امپاورڈ ہے. آپ یہاں مارکیٹ میں ہو, یہاں آپ دیکھو گے نا دائیں میں کافی خواتین آپ کو نظر آئیں گی, بالکل اپنی لبرٹی پہ اور آزاد ہیں, اور ماشاءاللہ سے کانفیڈنس کے ساتھ شاپنگ کر رہی ہیں, تو کوئی بھی ان کو جو ہے نا وہ ڈسٹرب نہیں کر رہا. زینب کیس کا جو وکٹم تھا نا اس کو سزائے موت ہو چکی ہے. باقی اس طرح کے کیسز ہیں اس پہ عمل درآمد بھی ہو رہا ہے. بیسیکلی ہمارا جو لیجسلیشن کا سسٹم ہے نا قانون کا انصاف کا, وہ تھوڑا سا سلو ہے. تو دوسرا یہ فاسٹ نہیں ہے, اسپیڈی ٹرائل نہیں ہے. شواہد جو ہے وہ انفارچونیٹلی جیسی لیٹ ہوں گے تو شواہد جو ہے وہ غائب ہوتے ہیں. ایون کہ وٹنسز جو ہے نا وہ بھی دل آزاری کا اظہار کرتے ہیں, بار بار کورٹ میں جب بلایا جاتا ہے نا, تو وہ یہ اسپیڈی ٹرائل ہوگا, پھر ہی جلدی انصاف ہوگا, تو پھر ہی یہ معاملہ ٹھیک ہوں گے.